नाज़रीन, कोरोना वायरस जी टी लहर खां पोइ मयपुरखास ज़िले जी बहिराड़ी तोड़े शहर में लॉकडाउन सबबि कारोबार सख़्तु मुतासिर थी वियो आहे, जंहिं सबबि माण्हू ईद ख़रीदारी खां बि महरूम आहिनि। वधीक तफ़सील लाइ ॾिसूं था तालिब शर जी ही रिपोर्ट। सिंध हुकूमत तरफ़ां 9 मई खां लॉकडाउन वारी सूरतहाल खां पोइ मयपुरखास ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि में लॉकडाउन सख़्तु कयो वियो आहे। उन लॉकडाउन जे सिलसिले में हिकु त शहरी सख़्तु परेशान आहिनि, ॿिए तरफ़ जेके बहिराड़ीअ खां ख़रीदारी लाइ ईंदड़ आवाम उहा पिणु परेशान आहे। हिन ईद उल फितर जे मौक़े ते जेको 8 ॾींहंनि जे लाइ सख़्तु लॉकडाउन लागू कयो वियो आहे, उन में ख़ासि तौर ते कपिड़े जा दुकान ऐं जेके दर्जी आहिनि उहे सख़्तु मुतासिर थिया आहिनि। उन्हनि जो दुकानूं बंदि रहियूं आहिनि, जॾहिं त उन्हनि खे अॻ में ई बिजलीअ जे तरफ़ां बि वॾी मुश्किलात हुई, जेका कलाकनि जा कलाक बंदि रहंदी हुई, ऐं हाणे ॿीहर लॉकडाउन सबबि वधीक परेशान आहिनि। अहिड़ी तरह मयपुरखास ज़िले में 9 महीना अॻु बरसाति जी तबाही बि पिणु हिन कारोबार खे त मुतासिर कयो, पर केतिरनि ई खानदान खे तबाह ऐं बर्बाद करे छॾियो आहे। जंहिं करे मयपुरखास ज़िले सां ताल्लुक़ रखंदड़ बहिराड़ी तोड़े शहरी माण्हू सख़्तु परेशान आहिनि। कोरोना जी वबा त टीं लहर जेका वधीक सूरत अख़्तियार कई आहे, उनखां बचाव त बहितर आहे, पर उन ते अमल कराइणु ज़रूरी हो। तालिब शर, मेरान टीवी।